एक ऐसी चोरी जिसका कभी किसी ने सोचा नहीं होगा। कमरे में लॉक लगा था, जब लोग वापस आते तब भी वो लॉक वैसे ही था। और चोरी क्या हुआ है? गहना चोरी हुआ है, वो भी 15 से 20 लाख के बीच बीच। ये ट्रंक है, जब चोरी हुई ये ट्रंक खुला था और जितना भी तमाम इसमें सोना था वो सारा यहाँ से निकाल लिया गया था। और एक वो अलमारी थी जिसको खोलने की कोशिश की गई थी, लेकिन वो अलमारी खुली नहीं इनसे। चोरों के हौसले बुलंद होते जा रहे हैं कि एक बंद घर और बंद कमरे में से भी आके लोग, जो चोर हैं, वो चोरी कर रहे हैं। जिनके घर में चोरी हुई थी, उनके बेटे हमारे साथ मौजूद हैं, उनसे पूरी लेंगे जानकारी। भैया, क्या हुआ था और आप तमाम जितने भी लोग हो घर पे, वो कहाँ गए? एक्चुअली, मेरे पापा की फ्रेंड की बेटी की शादी थी उस दिन, तो हम सब फंक्शन जा रहे थे। तो हमने गहने जो रखवाए थे अपने मामू घर, तो उधर मामू और कहीं जा रहे थे, वो मचेल वगैरह जाते, उन्होंने कहा था कि भैया, आप रख लो अपने पास, तो हमारा घर खाली है, तो हमें सेफ नहीं है। हम उसी दिन मम्मा पापा लाके इन्होंने यहाँ पे रखे और हमें भी नहीं बताया कि हमने गहने लाए हैं घर पे वापस, कि हमें पता हो तो हम घर पे रुक जाएं। तो हम सारे चले गए फंक्शन में। तो जब रात को हम 8 बजे गए और 12 बजे आए, तो इस रूम में कोई आया नहीं। अगले दिन पापा जब पूजा करते हैं तो वो कपड़े चेंज करने लगे, जब उन्होंने देखा कि उनकी अलमारी किसी ने तोड़ने की कोशिश की है। वो हमें बोल रहे थे कि तुमने छेड़ी है किसी ने। तो हमने कहा कि हमने क्यों छेड़नी, हम तो हाथ भी नहीं लगाते इसको। तो वो उन्होंने इग्नोर कर दिया। उसके 2-4 दिन के बाद हमने परसों चेक किया कल कि यहाँ पे जब हमारे गहने पड़े थे तो उन्होंने वो लॉक टूटा हुआ था। तो वो भी पापा हमसे पूछते कि यार, तुम में से किसी ने तो नहीं छेड़ा? कोई होता है ना कि अपने बच्चों पे कि पूछा कि छेड़खानी की। हाँ। तो हमने कहा, नहीं, हमने तो नहीं किया, हमें तो पता भी नहीं उसमें क्या है। तो उन्होंने वो चेक करते करते देखा कि हमारा सारा सामान ही चला गया था। अच्छा। वो जितना भी मतलब सोना था, दादी का दिया, नानी का दिया, हमारा दो थोड़ा सा जो मतलब आपके पुश्तैनी गहने भी जो उसमें थे? हाँ, कि जो मतलब कल को दीदी की शादी है, उनके भी सेट बनवाए थे, भैया की वाइफ के लिए भी, वो सब चले गए। अच्छा, तो भैया, मुझे एक चीज बताइए, जब आप घर पे खाली दो व्यक्ति को पता था सोने के बारे में और किसी को नहीं पता था, ये रूम लॉक था? ये रूम लॉक था और ये भी लॉक था, मतलब ये टूटा हुआ था, रूम वापस लॉक करके चला गया था। अच्छा, ये लॉक था, ये टूट गया था। हाँ, अच्छा, ये टूटा और रूम लॉक करके वापस, और किसी चीज को छेड़ा हो? बस वही अलमारी तोड़ने, ये दो तो ओपन ही थी, इनको तो कुछ किया नहीं उसने। अच्छा। वो तोड़ने की कोशिश की, वो से टूटी नहीं हो। अच्छा। तो मतलब उसमें भी गहना पड़ा था। चोरों के हौसले देखिए कि एक बंद कमरे में आते हैं चोर, अपने हाथ की सफाई करते हैं और एज it is कमरे को है वो ताला लगा के चले जाते हैं। आखिरकार इतना बुलंद हौसले हैं ना चोरों के। और घर पे खाली दो शख्स को पता था जो इस घर के खुद के बड़े हैं, इनकी मदर और फादर, उन्हीं को पता था कि इस घर में सोना पड़ा हुआ है, बाकी इनके बच्चों को किसी को खबर नहीं थी। क्या बीत रहा होगा इनके घर वालों के ऊपर, क्योंकि पूरी पुश्तैनी जो ज्वेलरी थी, दादी की दी हुई, नानी की दी हुई, वो सारी ज्वेलरी यहाँ पे रखी गई थी और वो सारी जो है वो चोर साफ करके ले गए। इनके बाहर इनकी मदर और फादर भी बैठे हैं, उनसे भी पूरी बातचीत करेंगे। ये घर है। अब बता दूं, ये यहाँ के ओनर हैं और उनके घर से ही चोरी हुई है। आप इनकी हालत देख सकते हैं, किस तरह से रो रो के बुरा हाल है, क्योंकि पुश्तैनी गहना थे, दादी के दिए हुए और नानी के इनके दिए हुए। आंटी, पूरी मतलब कि किन्ने टोटल गहना किन्ना? हाँ, कोई 13-14 तोले। अच्छा। हाँ। तो जिल्लै तुस मतलब कि घर आए, मतलब कि मैं थुआढ़े मुंडे कन्नै गल्ल कीती, ओह् आखा दे खाली तुहानू ते थुआढ़े हस्बैंड गी पता, होर कुसै गी निं पता। कमरा लॉक हा, खाली जेह्ड़ा अंदर लॉकर ऐ, ओह् तोड़े दा हा, अलमारी छेड़ी दी। लॉकर निं, ताला लग्गे दा, ताला खोह्ल्ले दा हा ओह्। ताला खोह्ल्ले दा। हां, ओह् चाबी इ'न्नै खोह्ल्ली होंदी, चाबी बी घर निं ही। अस कुतै फंक्शन गेदे हे ना, अच्छा। ते शायद उस दिन दा ही होएआ, की के इ'यां ते में घर ही होन्नी आं पूरा दिन। ओह्दे बाद घर कोई निं हा जिसलै तुस फंक्शन गे? जिसलै फंक्शन गे, उसलै कोई निं हा घर। सारे किन्ने घैंटे आस्तै तुस फंक्शन च गेदे? कोई 4-5 घैंटा, 4 घैंटे लग्गी होने। 4 घैंटे? हां। तो 4 घैंटे थुआढ़ा एह् पूरा साफ होई गेआ। एह् मतलब कि किस तरह दे, मतलब कि एह् आखा दे लॉक बी लग्गे दा हा, हां, जेह्ड़ा ओह् बाह्र लॉक ऐ ना, केह् करदे, ओह् खु'ल्ली जंदा चाबी कन्नै, बंद करना ते बिना चाबी दे बी ओह् उसी दबाओ ते बंद होई जंदा ओह्। अच्छा। हां। तो बाकी जेह्ड़ा इक बाह्र दा लॉक ऐ, एह् सारा ठीक आ? ओह् सब कोठे पिच्छे बैक साइड उद्धरों खु'ल्ला ना, कम्म लग्गे दा घर दा, ते अच्छा। ओह् उद्धरों खु'ल्ला ऐ सारा। अच्छा, वो बैक साइड को है। ठीक है। पीछे से वो उन्होंने रास्ता जो है वो लिया है, उसके बाद इस कमरे में गए हैं। इस कमरे का जो है लॉक खोल के अंदर जो है वो चोरी की गई है और पूरा जो लॉक है वो बंद करके वो एज it is वो चले गए हैं। और यहाँ पे वो खुद ओनर भी हैं, मैं उनसे भी पूरी बातचीत करूंगा। सर, लॉक खोलियै बंद करियै ओह्दे बाद अंदर जेह्ड़ा गैह्ना शैह्ना सारा लेई गे। नेईं, लॉक असें जिसलै दिक्खेआ, सानूं पता लग्गा जिस दिन, परसों सानूं पता लग्गा ते असें केह् कीता कि दिक्खेआ लॉक खु'ल्ले दा, ताले दा लॉक, ओह् ताला खु'ल्ले दा पेदा। में आखेआ ख'ल्ल, में इ'नेंगी पुच्छेआ फैमिली गी, महां तुसें कोई ताला खोह्लेआ कुसै ने? उस कमरे च साढ़ा आन जान घट्ट गै, सिर्फ अस पूजा करन जन्ने आं सवेरे, ओह्दे बाद बेटी उत्थै होंदी ऐ सुत्ती दी, रातीं उ'नें सौना। अच्छा, उस कमरे च कोई नहीं आंदा? कोई निं, सिर्फ बेटी सौंदी ऐ उत्थै। अच्छा। ते इ'यां कोई कम्म होए ते बंदा जंदा, इ'यां कोई निं जंदा। जां मत्था टेकन, पूजा करने अस उत्थै, पूजा करियै ते अस बाह्र आई जन्ने। ओह् दिक्खेआ उत्थै जिसलै कि ओह् लॉक खु'ल्ले दा, में इ'नेंगी आखेआ लॉक खोह्लेआ, आखा दे असें निं खोह्लेआ। में चैक कीता जिसलै, चैक कीता जिसलै ते ओह् अग्गें ओह्दे च ओह् कोई समान दी पोटली निं ऐ जेह्ड़ी में रक्खी दी बन्नियै। अच्छा, जेह्ड़ा गैह्ना तुसें रक्खे दा? जेह्ड़े में रक्खे दा हा लफाफे पाइयै, दो त्रै लफाफे पाइयै सैट्ट करियै रक्खे दा, ओह्दे उप्पर कपड़े दित्ते दे हे। ओह् दिक्खेआ सारे में। किन्नी कीमत होनी इस गैह्ने दी? एह् कोई 13-14 तोले सुन्ना। अच्छा, 13-14। 13-14 तोले सुन्ने, यानी 13-14 लक्ख रपेऽ दा समान। समान। पैसा धैला कोई निं ही, पैसा निं रक्खे दा, में सिर्फ गैह्ने रक्खे दे हे। ओह् बी गैह्ने हाल्ली नमां बनाए दा इक सैट्ट, में कुड़ी दी सोचेआ कि ब्याह् शादी करनी ऐ ते उ'नेंगी पाने बास्तै। ते ओह् में इ'यां बी में उस दिन चैक करना हा, उस दिन चैक करना हा, जिसलै ते में दिक्खेआ ते समान गै निं लब्भा। फिर समान निं लब्भा सारा ते में परेशान, सारे इसी परेशान। फिर एह् बी आखन लगे, "भाई केह् गल्ल ऐ?" में फिर एह् बी, एह् रोन लगी पे। महां, "ते रोन, दिक्खने चैक करने आं।" आखा दे, "ओह् कुत्थै रक्खेआ?" महां, "रक्खेआ ते इत्थै गै।" ते जेह्ड़ा थोह्ड़े समान ओह् लमारी च रक्खे दा, जिसलै में लमारी च दिक्खेआ ते लमारी इ'यां बी लग्गे दी ही, इ'यां कुसै ने तोड़ने दी कोशिश। तोड़ने दी कोशिश कीती दी ऐ, लेकिन ओह् ना खु'ल्ली दी ना किश होई दी। ते ओह् केह् कीता, में अपनी चाबी लाई, दिक्खेआ ओह् खु'ल्ल ठीक ऐ, ओह्दे समान दिक्खेआ, ओह्दे च मेरा जेह्ड़ा पेदा हा ओह् अच्छा, ओह् समान पेदा हा। ओह्कड़ा समान पेदा हा, ओह् निं झड़े दा। इ'यै समान जेह्ड़ा कि एह्दे चा इ'यै निकले दा। एह्दी किश समझ निं आई कि निकलेआ कि'यां ऐ, कि'यां आया। एह् ते आया, बाह्र जंदे नहीं ऐ, घरा बाह्र निं, कोई ते कोई घर होंदा। मैडम घर होंदे, बाह्र जंदे गै निं ऐ। जे जाना होए इ'नें कुतै ते फिर ओह्दी जगह में जां बेटी घर होंदे न। अच्छा, इक जना कोई ना कोई घर थुआढ़े रैंह्दा। उप्पर साढ़ा कम्म लग्गे दा मिस्त्री दा। हां। ते असें आखेआ चल मिस्त्री कम्म लग्गे दा, घर कोई चाहिदा चाहिदा। हां। ते बस ओह्दी बजह कन्नै जिसलै दिक्खेआ ते ना समान ते ना किश, ते बस अस इन्ने परेशान होई गे। ते फिर में थुआढ़े बेटे कन्नै गल्ल होई, उं'दा कहना ऐ कि गैह्ना अस घर रखदे निं, अस साढ़े नानी दे घर गैह्ना होंदा। ओह् की उ'नें कि पिछले 15 म्हीना पैह्लें असें केह् कीता कि असें इक गैह्ने रक्खना, सानूं डर जेहा हा इ'यां, कन्नै असें फंक्शन जाना हा कुतै दूर, साढ़े माधोपुर फंक्शन हा, असें उत्थै जाना ही। असें सारा अपना गैह्ना चुक्कियै अपने नानी घर रक्खियै, मत ते अच्छा। केह् नांऽ, भगवती नगर। ठीक। महां उत्थै रक्खी ओड़ो। उत्थै म्हीना 2 म्हीने, उ'नें 3 म्हीने पेदा रेहा उं'दे घर। हून थोह्ड़े दिन पैह्लें ओह् आखा दे असें कुतै जाना बाह्र 3-4 दिन लेई। केह्ड़ी जगह गे न ओह्? कुड़ी, केह्ड़ी जगह गे हे कुड़ी अंजलि बाह्र? हां, उद्धर गे, ओह् आखदे असें 2-4-3 दिन लेई बाह्र जाना ऐ ते साढ़े घर कोई निं होना, तुस अपना समान लेई जाओ। बस ओह् समान लेइयै असें इत्थै रक्खेआ, ओह्दे बाद इ'यै कांड होई। हून तुसें रिपोर्ट कराई ते पुलिस दा केह् रेहा ऐ? पुलिस आह्ले ओह् आखा दे कि अस ना थुआढ़े कोल ऐसी सीसी कैमरा लग्गे दा। महां, ओह् कैमरे कौन लांदा अजकल? जेह्दे बड्डे घर दे होन, ओह् लोक लांदे न। लेकिन अस छोटे घर दे बंदे, असें कैमरे गै लाने। हून गली च कुतै निं लग्गे दा, पिच्छे म्हल्ले च कुतै निं लग्गे दे कैमरे। हून जि'नें इक पिच्छे लग्गे दा हा, ओह् दूर लग्गे दा ऐ, ओह्दे कन्नै केह् पता लग्गना? कैमरा तां होंदा जे सामनै लग्गे दा होए ते फिर कुसै दी फोटो आए जां पता लगदा केह् ऐ। कमरे च कैमरे लग्गे दे गै निं ऐ। हाली में सोचा दा हा लाने लेई कैमरे लाने, लेकिन महां उप्पर कम्म लग्गे दा, कम्म कंप्लीट होंदा ऐ, ओह्दे बाद में कैमरे लाने हे। ओह् फिर में सोचेआ पैह्लें लाकर च देना, लाकर च बी गेआ उत्थै जमा करान ते उ'नें आखेआ 2-4 दिन बाद आएओ। कल उ'नें, परसों मैनू उ'नें दित्ते कागज, महां चल एह् करना। जिसलै परसों जे आइयै दिक्खेआ ते समान ही निं ऐ, ते लाकर च केह् करना? चलो हून एह् पुलिस आह्लें कन्नै इ'यै रिक्वेस्ट ऐ कि हां जी, एह् थोह्ड़ी करन, अपनी कार्रवाई करन। भाएं साढ़े पर शक्क ऐ, फैमिली जेह्ड़ी मेरी पंज मैंबर न अस फैमिली दे, मियां बीवी, दो बच्चे न, तिन्न कुड़ी ऐ इक, तिन्न जन, पंज जने आं। अगर इं'दे पर बी पूछताछ करनी करन, देखो सानूं कोई इतराज निं ऐ, तुस अपनी कार्रवाई करो, तुस अपनी तसल्ली कन्नै कम्म करो, सानूं कोई इतराज निं। जे तुसें होर कुतै सब जां चोर चूर जेह्ड़े पकड़दे ओ उं'दे कन्नै तुस अगर उ'नेंगी पकड़ियै ते पुलिस दा कम्म होंदा, उ'नेंगी पता होंदा, स्हूलत मासा लग्गी ऐ ते ओह् सब कुछ करी सकदे। अगर ओह् करी लैन ते ज्यादा अच्छा ऐ। चलिए, ये वही घर है जहाँ से चोरी हुई है और 15 से 20 लाख का जो सोना है वो गायब हो गया है। घर में कोई नहीं था, घर वाले सारे फंक्शन में गए थे और चोरों का हौसला इतना बुलंद हुआ कि वो घर पे आए, आगे से नहीं, बैक डोर से आए, क्योंकि पीछे जो है वो काम लगा हुआ है, कंस्ट्रक्शन हो रही है, वहां से वो आए, दरवाजा खोला, दरवाजा खोल के अंदर गए, जो ट्रंक में जितना गहना था वो गहना लेके जो है वो फरार हो गए और एज it is जो दरवाजा है वो बंद कर दिया। अब पुलिस डिपार्टमेंट से यही अनुरोध रहेगा कि इस घर का जितना गहना है वो जल्द से जल्द बरामद कीजिए और अगर किसी के ऊपर आपको शक है तो उस पर कार्रवाई भी कीजिए। फिलहाल के लिए इतना ही, नमस्कार।